जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आगू बढ़बो। बेमेतरा तहसील कार्यालय तीर अंशकालीन स्कूल सफाई कर्मचारी मन एक दिवसीय धरना प्रदर्शन करत पियर्स चौक होत रैली निकाल के नाराबाजी करत पुराना बस स्टैंड से कलेक्टर पहुंच जिला कलेक्टर ला ज्ञापन सौंपिन। उहें अपन मांग ला बतात कहिस, छत्तीसगढ़ के समस्त सरकारी स्कूल म अंशकालीन सफाई कर्मचारी मन के नियुक्ति 2011 म करे गए रहिस हे, जेन वर्तमान म 2300 रुपया मासिक मानदेय म कार्यरत हे। लंबा समय ले कर्मचारी कल्याण संघ द्वारा अंशकालीन पूर्णकालीन करे के मांग ल लेके संघर्ष करत हे। कर्मचारी मन अपन समस्या बतात हुए बताइस के भूपेश सरकार के चुनावी घोषणा पत्र म सरकार बनही त 10 दिन म सफाई कर्मचारी मन के पूर्णकालीन कलेक्टर दर म नियुक्तिकरण करे जाही, अउ आज अब लगभग 3 बछर हो जात हे, अपन वादा पूरा नइ करत हे। छत्तीसगढ़ म 65,000 सफाई कर्मचारी मन संघ के माध्यम ले अपन मांग ल लेके प्रदर्शन करत रहिस। यही कड़ी म बेमेतरा म भी भूपेश बघेल सरकार के खिलाफ नाराबाजी करत अपन मांग पूरा नइ होए म उग्र आंदोलन कर रायपुर म धरना प्रदर्शन करे के बात कहे गइस। हमारे बेमेतरा जिले के लगभग 1400 की संख्या में आज यहाँ पे कलेक्ट्रेट में जो घेराव किए हैं, उसका एक ही कारण है, इनको जो वादा किया गया था कि इन्हें पूर्णकालीन किया जाएगा, जो अभी तक पूर्ण नहीं हुआ है। आज सरकार के 3 साल पूर्ण होने को हैं और इन्हें 10 दिन के भीतर पूर्णकालीन का वादा किया गया था। ये कहीं ना कहीं इनके साथ वादा खिलाफी हुई है और इनको महज 2000 रुपये का वेतन दिया जाता है। ये वेतन कोई, मैं नहीं मानता कि एक नौकरी करने वाले को 2000 वेतन दिया जाता है। ये एक प्रकार से शिक्षा के मंदिर में सेवा करने वाले, सफाई करने वाले सेवक हैं। इनके वादा को सरकार जल्द से जल्द पूर्ण करे, हमारी एक ही मांग है।